हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कांत प्रसाद जी की कथा। मोला झन देख, मरे बर आए हंव का मैं? कई झन मोला देख के चिरही का दई कही। हनुमान जी रिहिस वो, उमन मोला, है नी, कई झन वो बक खा गे, चिर दिही का दई। त ये 7 दिन के कथा ल कोन पूरा करही? हमर बड़े बबा ही का? छाती ल चीर दिस हनुमान जी। अउ छाती ल चीरिस तब का दिख गे? ओकर करेजा में एक चैती हे, राम अउ जानकी। कइसे? हनुमान जी अपन छाती ल चीर के देखा दिस, देखो भइया, के हृदय में राम के निवास हे, अउ जेकर हृदय में राम के निवास हे, ते मरही, नी मर सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तैं करेजा ल धोबे कामे? राम नाम के साबुन। शरीर ल धोए बर रंग रंग के साबुन, डेटॉल, हमाम, लक्स, कइसे? रंग रंग के सेंटेड वाला साबुन। हव, चुपरे बर तेल कई ठन, है नी? हव, सेंट छींतत हे, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींते त भागवत सुने ल आथे आदमी। हव, तीर में अउ बइठी रही, बस्साय बस्साय झन कही। ये शरीर बस्सौना तो हे, अउ का हे? तब महकही कब? कब महकही शरीर हा? जब भगवान के निवास हो जाही तब, है नी? आत्मा निर्मल हो जाही तब। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान के हृदय में निवास हो जाथे काकर? निर्मल रथे आत्मा, तेकरे हृदय में भगवान के निवास होथे ददा। अउ उहां जेकर निवास होगे, त समझ जो ओकर शरीर ममहाथे, बस्साय नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो, तन ला पवित्र कर लो, मन पवित्र हो जाए, आत्मा निर्मल हो जाए, तब कथा म आनंद हो। जोरदार जय, जोर से बोलना है, प्रेम से बोल भागवत भगवान की जय, शीतला मैया की जय, जय बोलैया की जय, भागवत सुनैया की जय, अपन अपन दई ददा की जय, अपन अपन घर वाला, अरे तो बुरा नहीं है नी, वही तो असली देवता हे ददा, सौहत देवता हे, तोर सब इच्छा ल पूरा करत हो, है नी? प्रेम से बोल भागवत भगवान की जय। तो सुंदर आज प्रसंग सूत जी, हाँ, बतात हे सुखदेव मुनि, हाँ, परीक्षित ल बताय लगे, परीक्षित, आज आप ला बामन अवतार के कथा, है नी? भगवान के 15वां नंबर के अवतार हे, बामन अवतार, है नी? 15 नंबर में भगवान के 24 अवतार होइस, अउ 24 अवतार में 15 नंबर में भगवान बामन के अवतार होहे। आज ओकरे कथा आप ला श्रवण करहूं कथे प्रभु। ये लीला ल मैं जानना चाहत हों, सुनना चाहत हों। देख, इच्छा करत हे कि भगवान के कथा सुने बर इच्छा करबे, तब वो कोई ह व्यक्त करथे। तो बामन अवतार के कथा, अब बामन अवतार काबर लीस भगवान? दुनिया के भार ल हरे बर, है नी? ए त गा। सुंदर राजा बलि, हाँ, बड़ा धर्मात्मा, काकर पौत्र हे वो, प्रहलाद के, हाँ, प्रहलाद के बेटा विरोचन, अउ विरोचन के बेटा बलि, हाँ, राजा बलि। अउ अतक प्रतापी हो गे, ते धरती ल पूरा जीत डारे हे, इंद्र घलोक हार गे ओकर सन युद्ध में, अउ पूरा धरती के राजा बन गे। कोन हे? राजा बलि। अउ अतका दानी हे, है नी, जे ओकर द्वार में आ जाए, हाँ, उही ल दान दे देगा। हाँ, जे मांग लेते हैं, गौ दान चाहिए, अश्व दान चाहिए, हाथी, स्वर्ण चाहिए, जमीन जायदाद चाहिए, क्या चाहिए बोलो? कइसे? अइसे दानी। आजकल हमन दान करबो नी, कोनो आई जही त 1 किलो चाउर ला दे दे रे, अउ खेद दो। जे पाथे ते आथे, दई बाबा बने हे कहाथे। हमन गारी दे देथन, है नी? अब वो बलि हा, जे आगे जो का चाहिए बोल, पूरा पृथ्वी के मालिक हे जी। हाँ, अइसे दान करे राजा बलि, काबर, काकर अंश हे वो हा? प्रहलाद जी भगवान के, है नी, गोद में बइठ गे, नरसिंह महाराज के आशीर्वाद मिल गे। प्रहलाद के बेटा विरोचन अउ विरोचन के बेटा बलि। हाँ, अउ ओकर पत्नी के नाम विंध्यावली। जइसे बलि हे, तइसने वो, ओकर नारी हे गा। हाँ, सुमति रथे, तेकरे घर में लक्ष्मी के निवास रथे। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखो। राजा बलि काबर अतका दानी बन गे? नीच रतिस, ओकर कर श्री नी रतिस, लक्ष्मी नी रतिस, ते कोनो ल दान देतिस? अरे सोच ना भाई, तोर कर कहींच नहीं हे, त कोनो ल कहीं दान दे सकबे ते? मुड़ी ल डोलाव, रही तब तो देबे। अउ वो चीज का मांगत हे, सामने वाला का मांगत हे, अब ते तोर इच्छा से मांग, तेला दुहूं कहत हंव, त तोर कर नीच रही त अउ मांग दिही त दे सकबे? त राजा बलि कर हर चीज के व्यवस्था। हाँ, लक्ष्मी जिहां साक्षात हे, उहां का चीज के कमी हे? त पति अउ पत्नी में सुमति रहिस, अउ सुमति रहा तेकरे घर लक्ष्मी के निवास रथे। हव, तो घर में सुमति राखो, हर हट कट कट झन हो, खाए के जुआन झंझट, लइका ल नहवाए के जुआन झंझट, हे नी? हव, अउ कहीं करत ह ततका जुआन झंझट, त झंझट होबे तेकर घर लक्ष्मी थोरे रही, सुमति राखो। हव, एक झन पिता रहय गा, ओकर सात झन बेटा, सात झन, अउ सात झन बेटा, अउ सात झन बहू, अउ सातों बेटा में सुमति, बहू मन में सुमति, अउ डोकरी डोकरा मन सूत के उठे, अउ सातों बेटा ल काम तियार दे, ते उहां जाबे जी, ये काम ल करबे। हव पिताश्री, ते उहां जाबे, ये काम ल करबे। सातों के सातों बेटा मन ल काम तियार दे, अउ काम तियारे त काम में चल दे ओमन। सातों बहू मन सेवा करे डोकरी डोकरा के, हव, माता पिता के, अउ सुमति से शाम के सकलाए सबो झन, तब एके संग भोजन पाए। ओदे नी आहे गा, कथे ले अगोर ले, आन दे वहू मन ल, त खाबो। हव, ले न गा, वो खा लिही वाला बात नहीं, आन दे, वहू काम में गे। अउ संघरही तब खाबो संघरा, अउ संघरा बइठ के भोजन ही करना चाहिए घर में, एके संघरा। एक संघरा भोजन पाबे ना, ओतकी जुआन तो प्रेम बढ़थे, एक दूसरे ल देख के खात हस, हे नी? हव, अउ खोली में भीतरा खाए नहीं, समझ झंझट शुरू होही। हाँ, मैं पोरसहूं, वो राजरानी वहां खोली में खुसरे। झंझट शुरू होथे ना। हाँ, त देरान जेठान हो, एक झन ले दू झन देरान जेठान हा, तब ऊंचे जीवन ला बिता, एके संग रहना हे, हे नी? सातों परिवार में पूरा सुमति हे, लक्ष्मी के निवास रहे उंकर घर में गा। एक दिन डोकरा सुतिस नी, तब लक्ष्मी प्रगट हो गे। लक्ष्मी माता कथे, बेटा, दुनिया भर ह मोर, हे नी? हाँ, सब बेटी बेटा हे, तोरेच घर थोरे रहूं गा, हे नी? त मैं तोर घर ले जहूं कहत हंव, त का वरदान मांगबे, मांग ले किहिस गा। लक्ष्मी माता प्रगट हो गे, डोकरा सुते हे तेकर कर। हव, प्रगट हो गे, कहे लग गे, तोरेच घर थोरे रहूं, दुनिया संसार ह मोर बेटी बेटा हे, अउ सब ला लक्ष्मी के जरूरत हे, त तोरेच घर थोरे रहूं, मैं तोर घर ले जहूं, अउ का वरदान मांगबे तेल मांग ले। अउ मांग ले किहिस तब तो कहे लग गे, कोन हा? वो सियनहा कथे, दाई, मैं एके झन कइसे मांग लेंव? मोर अउ बेटा हे सात झन, सात झन बहू हे, मोर पत्नी हे, हमन कोई काम ला करथन त सुमति से करथन। त एक काम कर दाई, आज भर रुक जा, काली भले चल देबे, मैं बिहनिया पूछहूं का मांगहूं तेला। लक्ष्मी कथे, ले बेटा पूछ लेबे, आज भर अउ रुक जथों। लक्ष्मी माता रुक गे। होत बिहनिया सबो झन बइठिन, तब कहे लग गे, भइया हो, हाँ, ओकर लड़का मन ला कथे, हाँ, काली लक्ष्मी माता प्रगट हो रहिस जी रात के, अउ कहे, तुंहरेच घर नी रहंव मैं हा, अउ दूसरा घर जहूं कहिके, का वरदान मांगबे त मांग ले कहिके कहे हे बेटा, त मैं एके झन नी मांगेंव, तुंहर राय पूछत हों, का चाहिए बोलो। बड़े बेटा कथे, 2-4 कुंटल सोन नी मांग ले रहते गा, पूरे रहतिस वा, 2-4 कुंटल स्वर्ण मांग लेते। एक झन कथे, वा, हीरा मोती ज्यादा कीमती यार, ओला मांगही 2-4 बोरी। हाँ, एक झन कहाथे चांदी मांग ले, एक झन कथे धन दौलत, एक झन कथे घर कुरिया, कपड़ा लत्ता, कीमती जेवरात मांग लेते। सब झन बतइन, त सब ले ओकर छोटे बहू रहय ते हा चुपे रहे रहय गा। तब कहे लगे ओकर ससुर कथे, बेटी, तहूं त घर के सदस्य आस, का मांगबो बता? अब तुमन तो बड़े मन गोठियात हो बबा, मैं का कहूं? नहीं, नहीं, बोल, तोरो अधिकार हे, अउ सबो के सुमति होही ते चीज ला मांगबो। अइसे किहिस तब, अब मोला पूछत हो त एक ठन बतात हों, हाँ, पिताश्री कथे, काय? वो लक्ष्मी माता ल कहींच मत मांग, कुछ मत मांग। अउ रहय ते मन कथे, त वो तो मांगे ल कहे हे बेटी, कहींच नी मांगहूं त कइसे बनही? वो मांगे ल कहे, त मांगे ल कहे त एके ठन मांगबे पिताश्री, कइसे? हमर घर में सुमति रहय, हाँ, भले गरीब रहन, एक कौंरा ल भात ल बांट के खाबो नहीं, एक ठन सीथा ल, लेकिन घर ह टूटे मत। जइसे अभी चलत हे हमर परिवार सुमति में, तइसने सुमति हमर में रहय, उही वरदान मांगबे, तहन भले जही चल दिही। लक्ष्मी माता ह किहिस गा, गांव घर भर के मन कहे लग गे, छोटे बहू कहाथे, जोरदार कहाथे जी। हव, कतको संपत्ति अउ टूट गेन हमन परिवार त का मतलब? तेकर ले भले गरीब रहन, एक ठन सीथा ल बांट के खाबो नहीं, दुख ल भले सहि लेबो, लेकिन परिवार एक जगह खड़े रही। अच्छा कहाथे छोटे बहू, इला मांगबे पिताश्री किहिस। ले बेटा, का होही, इला मांगहूं। रात के फेर प्रगट होगे लक्ष्मी, एती ल देखना वो लक्ष्मी प्रगट हे, अंते ल देखथस। लक्ष्मी माता प्रगट होगे, अउ प्रगट होइस तब, हाँ, वो डोकरा माता कथे, "प्रणाम माता जी।" कथे, "खुश रह। का किहिन तोर बेटा मन?" "बड़े बेटा वा सोन मांग कहत रहिस, 2-4 कुंटल। मंझला वा हीरा मोती, धन दौलत, कपड़ा लत्ता, महल अटारी।" "त कतेल मांगहूं कहत हस?" "त सब ले हमर छोटे बहिनी, बहू ह केहे हे दाई, कइसे? ओला कहींच मत मांगबे कहिके। त मैं त वरदान दे बर आहूं बेटा, है नी? अउ कहींच नी मांगबे त कइसे बनही? बोल, मैं दर्शन दे हूं ते विफल नी होय। का चाहिए बोल?" अइसे किहिस, "त एके ठन वरदान दे दे दाई।" "कइसे?" "हमर परिवार में सुमति रहय, सुमति। हव, हमन टूटन मत। मरत जियत ले एके संघरा रहन, एके हांड़ी म खान, है नी? भले गरीबी स्थिति रहय, एक जुआर खाबो नी, एक जुआर खाबो त एक जुआर लांघन रबो, लेकिन हमर में सुमति रहय, इही वरदान ल दे, तहन जाबे ते चल दे," किहिस गा। लक्ष्मी माता, "अउ कहां जाहूं रे, इहिंचे तो रथों मैं ह," किहिस। "जिहां सुमति तिहिंचे त मैं रथों, अउ कहां जाहूं, मैं नी जा सकूं। मोला ते बांध डारे बेटा, है नी? जिहां सुमति रथे, उहां जीवन भर मैं ओकर साथ देथों। हव, अउ ते त अच्छा चीज ला मांगे, सोन मांगते त मोला नी पाते, दरिद्री हो जातिस तोला।" कइसे? मैं पहिली बताएंव का, दरिद्री के धन में कलजुग के निवास होथे। परीक्षित के मुड़ी में बइठिस नी कलजुग ह, कते कर, काकर सोन ए वह, जरासंध के मुकुट ए। हव, अपन पुरखौती मुकुट ल पहिरही तब तक ठीक रहिस हे, अउ जरासंध के मुकुट ल पहिरिस नी, कलजुग झपा गे ददा। ये त दरिद्री के धन हा नी पूरे। घर में सुमति के धन राखो, दरिद्री नी। कतको करोड़ों के संपत्ति तब ले मन हा, हाँ, भुला हे, अउ मिल जातिस, अउ मिल जातिस, उही तो दरिद्री, अउ का। अउ उहां कलजुग के निवास होथे, अउ कलजुग आथे तब, है नी, कहां लक्ष्मी रही, वो लक्ष्मी चल देथे उहां। धन दू प्रकार के, एक ठन शांति लक्ष्मी अउ एक अशांति लक्ष्मी। अलक्ष्मी कथे वो छोटे बहिनी ओकर, काकर? लक्ष्मीच के। हव, लक्ष्मी माता बड़े अउ अलक्ष्मी छोटे। हव, अब एक दिन वो जिहां अलक्ष्मी कहां कहां रथे? जहां शंखनाद होथे उहां नी रहा, भगवान के पूजा होथे उहां नी रहा। हव, वो मोला बस्साथे दई वो अगरबत्ती ह कथे। लक्ष्मीच के बहिनी हे, लेकिन विपरीत हे, संस्कार ह अलग हो गे हे। त कहां रथे वो ह? है नी? हाँ, पीपर पेड़ के जड़ में निवास करथे वो ह। जड़ में। दरिद्री ल दूर करना हे, त पीपर के वृक्ष में नारायण अउ लक्ष्मी के निवास हे, उही में जड़ में पानी रुको दे, आशीर्वाद देथे, दरिद्री दूर होथे अउ लक्ष्मी के निवास होथे। एकरे सेती तो कई झन मोला कहीं पुरतेच नहीं हे बबा, कतको कमाथन धरता धरेन परता परे, त ब्राह्मण देवता मन कहत रथे, अउ पीपर के वृक्ष में पानी रुकोते। तब पीपर के वृक्ष में पानी रुकोबे, त वह टीप में थोरे रुकोबे, जरीच में रुकोबे ददा। त जरी में काकर निवास हे? दरिद्री के, अलक्ष्मी के। अउ ओला पानी रुकोबे नहीं, तहन वो छोड़ देथे, "ले रे, मोर पूजा करत हस, तुहां घर नहीं रहा बेटा, दूसरा घर जाहूं," कहे। अउ दरिद्री घुरथे, तब लक्ष्मी के निवास होथे, तब वो मेहनत से कमात हस तेहा पुरथे। ये बात। श्रीनिवास रहय काकर घर? राजा बलि के घर में। हाँ, लक्ष्मी के निवास हे। समय बीतत हे, उही समय में शुक्लाचार्य गुरु यो, दैत्य गुरु शुक्लाचार्य, वो पहुंचे लग गे दादा। तब धरे हे, माला धरे हे, अउ पहुंचे लग गे गुरु गा, प्रणाम करे लग गे, "प्रणाम प्रभु, आव, आव," है नी? गुरु के चरणामृत ले लग गे। गुरु कोन हो हे दादा? वो पारेच करे बर गुरु बने हो, चाहे दैत्य गुरु हो, चाहे देवता मन के गुरु हो, चाहे मइनसे मन के गुरु हो, गुरु कोई ल बनाव, वो प्रणामेच करे के हो, अउ वो तारेच बर गुरु बने हो। हाँ, प्रणाम करे लगे, "प्रणाम गुरु जी।" गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम करे लगे राजा बलि ल, कथे, "बलि, ते तो त्रिलोक विजेता हो गे, है नी? ये धरती पूरा राजा बन गे हस, लेकिन एक काम अउ कर।" "कइसे?" "ते यज्ञ के अनुष्ठान कर, अउ यज्ञ के अनुष्ठान करबे ना, तब इंद्र के पद प्राप्ति होही।" राजा बलि कथे, "सही कथस गुरुजी?" कथे, "हव।" इंद्र पद के, हाँ, तोल प्राप्ति हो जाही। त के ठन जग करे लागही महाराज? कथे, 100 जग। 100 जग पूरा होही ना, तहन इंद्र पद ह तोल मिल जाही, ओला कोई रोकने वाला नहीं है। हाँ, निर्विघ्न, हाँ, 100 जग ह पूरा हो जाए। कथे, "तब कब से शुरू करबो?" कथे, "आजेच ले," है नी? हाँ, आजे ले जग शुरू। हाँ, काम करे बर कोई मुहूर्त देखे के जरूरत नहीं। संत महात्मा मन कहाँ के मुहूर्त देखत रहतिन पहिली? जंगल झाड़ी में हे बिचारा हते हे, ओ दारी कैलेंडर ल फलेंडर। कहीं नहीं रहिस हे। अब तो कैलेंडर ला देखत हन, ओ दारी कहाँ कैलेंडर, वो बइठ गे, आँखी मूंद के देख दिस ते वो कैलेंडर के बड़े बबा हे वो। हैं? अब अइसे अइसे अभी वैज्ञानिक हे, अइसे अइसे संत महात्मा मन ला ज्ञान हे, त 10 साल के एक एक घांव कैलेंडर बनथे, 10 साल के। हव, वो काशी बनारस जाबे त बड़े बड़े महात्मा मन रखथे हो। 10 साल के भविष्यवाणी हो गे हे अउ कैलेंडर बन गे। हमन राखथन ते साल भर के कैलेंडर हे, उही चैत आही तहन फेर बदलबो, हे नी? साल भर के वाला। अब वो मन बड़े बड़े महात्मा मन 10 साल के भविष्यवाणी कर रथे, हैं? ये बात नानमुन बात हे, कतका बड़ बड़ ज्ञानी। अउ उही ल देख के वैज्ञानिक मन हा, हमन अइसे करो, वो पहिली चीज हो चुके हे भइया। हव, वेद पुराण कहाथे तेला आदमी पतियाय नहीं। अउ कोनो विदेश के वैज्ञानिक मन अइसे बनवा, वो वैज्ञानिक बना, ओकर ददा ल बनाही, वो वैज्ञानिक ल भगवान बनाय हे का? बात समझ आथे? अरे मइनसे ल कोन बनाय हे? मइनसे ल जादा दिमाग ओकर करे, उही तो बनाय हे, दुनिया ल चराचर ल चलाथे, हे नी? त ओकर ले जादा दिमाग वाला हो जाही का मइनसे ह? त भगवान के दिमाग हे अउ भगवान ह देने वाला हे, अइसे कहिके आदमी ह ओकर ऊपर समर्पण नहीं हे। हम करे हन, हम कइसे? मैं पता लगाय हंव, चंद्रमा में यान ल मैं भेजे हंव कथे। कइसे? त पहिली कतको चल दे, वो तो इसने चल दे, चंद्रमा में पहिली उड़ात ले। नानमुन बात हे, हे नी? ये सब बात। पहिली के संत महात्मा मन नानकुन पावरफुल रहिन गा, आराधना करे, भगवान के आराधना करे, चल दे ओमन। हव, कोनो देवता ल बलाय त ओला आना पड़ी। हाँ, तोला जाय के जरूरत नहीं हे, वो देवता तोर करा आ जाही। नानमुन विज्ञान हे। कतका बड़ रसायन धर रहिन, अउ सबले बड़े वैज्ञानिक अउ रसायन कोन धरे हे? हनुमान जी महाराज। तब ये बात हे, राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन अइसे रसायन हे वो हा, जे कहि दिही ते हो जाही। अतका बड़ वैज्ञानिक हे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब उही ह तो भोलेनाथ ह तो शंकर जी बने हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। राम के काज ल पूरा करे बर हनुमान जी बन के आगे ओहा। जतका ये पात्र हे ना, हाँ, रामायण में ये बेंदरा भलवा बने हे, तेमन कोन हे? अउ सब, हाँ, देवता हे ओमा। हाँ, आगे भागवत कथा मिलही, जतका कन्हैया के सखी हे, गोपी हे, एमन कोन हे? एमन सब साधु हे। हाँ, तब तो भगवान ल देखे बिना नहीं रह सके। भगवान के भाव अलग हे, अउ वो गोपी मन के भाव अलग हे, अउ हमन समझइया मन समझत हन ते भाव अलग हे। कथन कन्हैया बिना नी रह सके, गोपी माँ, हे? वह ओकर घर वाला हे, तब ले वह पति रूप में ओला पाना चाहत हे। त वो कोन हे? वह जगतपति, काली बतात रहे हों का, तीन पति होथे कहिके, हे नी? वो पति ह लुगरा कपड़ा न नहीं आय, अउ वो जगतपति ल मांगत हे, ते ह भवसागर ल पार लगइया हे। त जगतपति के आराधना करे ददा ओमन, गोपी मन, हे नी? अब आगे भगवान के काली जन्म होही, अउ जन्म होही तेकर बाद कृष्ण लीला शुरू होही, तब वो पार पता लगही कि वो सखी मन कोन हे, हे नी? राधा का ए? हाँ, राधा कृष्ण का चीज हे? तेकर सेती वो, ओकरे सन में ओकर पूजा होथे। अउ तो ओकर अउ पटरानी रहिस, रुक्मणी सन में नी हो जातिस? काबर नी हो, हे नी? तो कल कथा ओकर चलही। हाँ, आगे अब एके दिन थोरे सब ल बता देबो न वो, धीरे धीरे चलथे सब। तो सुमति राखना जीवन में जरूरी हे। पति अउ पत्नी राजा बलि अउ विंध्यावली दोनों झन यज्ञ अनुष्ठान में बइठ गे ददा, बिना पत्नी के यज्ञ सफल नी होय। हाँ, तब तो गांठ जोरा हे, तब तो गाना बने हे, सातों जनम में, तोर एक जनम में ठिकाना नहीं हे, सात जनम ह काबर सफल होही? पति अउ पत्नी में सुमति रहा, पूजा करा, गांठ ल जोड़ के पूजा कर, त तो सात कसम खाय हस। आजकल कहाँ पाबे, बड़ा गड़बड़ हे ददा। हव, पति ल पहिली भोजन देना चाहिए, त कहाँ पाबे, पहिली अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रह। कमाय धमाय रहे, खाय के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे, तेको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आ। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लउ लगा दिही। आबे करही बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर खाबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, संगा साथी में बइठे ल लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जही, खाय ल नी देस कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे अतका अकन खाथे कहिके, बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दिस, उही महाप्रसादी, पति जूठा प्रसादी। कइसे? उमे हेर अउ खा, पति जूठा प्रसादी महाप्रसादी हे, अउ उमे हेर अउ ते खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अई, अउ अब महाराज तो किहिस दई, त मंदवा के थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खानाच नइ हे। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे, ओ तो छीना पाप हे, कहाँ के जूठा ल खाबे ते। ता अब्बड़ कल्लई, हमर गांव क्वारंटाइन में रखे रहिन गा, सब भट्ठा लइन ते मन ला, बाहर कमाए ल गे रहिन ते मन ला। हाँ, स्कूल में राख दिन गा, झिल्ली में दे भात ला, ये दे खाव कही, थारी में खवइया झिल्ली में खही वो, बांच जाए कोंटा कोंटा में, तेला फेंके, ओला कुकुर देखत रहय। कुकुर हा, ओ जाय अउ खाय, मैं कहांव, "हे भगवान, ए मन मरही त मरही, ये काबर खात होही?" कही, एक ठन कुकुर नी मरिस। एक ठन सीथा ल खा के तोला आशीर्वाद दिही, "वाह भैया, अच्छा करे हमन ला खवाए ते, जा तोर घर में भगवान के निवास हो, तई नी, लक्ष्मी के निवास हो।" वो कुकुर मन हा जूठा ल खा के आशीर्वाद देथे, हमन मइनसे ल आरुग ल खवाथन ते आशीर्वाद नी देथे। कइसे? कतक पन जीव हे ओमा। वो कोरोना वाला जूठा ल खा दिस, तभो ले एको ठन कुकुर नी मरिस, है नी? अउ मइनसे ह डर में मर गे। दूसरा डर में मर गे, "बबा, कोरोना हो गे ला," कही। ता एक ठन गाना बने रहिस पहिली, "गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया।" कई झन डरे मर गे। अब मरे बर डर रही ते भगवान ल पाही? कइसे? मरे बर डर रथे ते भगवान ल नी पाय। भक्त प्रहलाद चिता म बइठ गे। काली कथा सुने हो, भक्त ध्रुव जंगल में चल दिस, सबरी माता जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। प्राण ला सौंपिस त तो भगवान मिली, बिना प्राण ला सौंपे भगवान नी मिले। हव, जे मरे बर डर्राथे तेला भगवान नी मिले ददा। अउ अंतिम कगार में ही भगवान के प्राप्ति होथे। ए बात।